मुड़मा मेसाल धरती नू एम इन्ना धर्म गुरु बाबस गही, धर्मेस गही सारना एड़पा नू बरचका रअदम इन्ना। एम एका दव लेखा चाला आयो धर्मे बाबस और चितरंजन बाबस गही दुआ करू एम उपास पियास ननालदम। इन्ना सारना एड़पा गही झंडा बदरी ननालदम इन्ना 23 तारीख के। और एकसानुम छुटरकी रओ, चाहे एकसानुम बआ पोल्लोम, तो इन्ना वीडियो गही माध्यम गने दव लेखा होरमय जुमुरके और बरके आयो बाबा भाई बहिन, अख़ओ बल्लो इन्ना भूल चूक मनो अदिन छमा ननके। एका लेखा नीम एरोर वीडियो अन्नेम बरके फोन तो ननोन, नकिल धरम आयो गर गुसन ननोन, और रअने आर गुसन बल्लोम तो नीम वीडियोन एरा की बरके दव लेखा मेलानी, एम्है पद्दा हिको और एंग्है तारा उराँव नामे हिको। इन्ना पौर साल एंग्है सारना एड़पा गही इन्ना बाबस दव लेखा झंडा गाड़ी नंजस सारना एड़पा गही। और इन्ना साल भर नू आयो पुकार नंजकी रहचा कि बेटी, इन्ना साल भर नू होरमी गही नया जीवन ख़क्खरई, अन्ने लेखा नीन एंगा गे इन्ना साल भर नू एका लेखा मन्ने मास गही अतख़ा ख़ोरी बेटी, अन्नेम निंगा गे एन चिआ लगेन सवाल, निंगा गे साल भर मनते नीन दव लेखा झंडा और पिंडा इन्ना प्रार्थना सभा लेके नन्ताके बेटी, बअर की एंगा गे आवाज चिचकी रहचा धर्मे बाबा चाला आयो और चितरंजन बाबस एन मल तिंकी रहचन, नकिल इन्ना एन छत्तीसगढ़ किरकी रहचन, तो एंगा गे जयमिला धरम आयो गही एड़पन ती एन ओन्दरकी रहचन ख़ज्जे, तो आयोन एंगन बाचकी रहचा कि बेटी, नीन एका लेखा चिअदी, निंगा गे एन ख़ज्जे चिआ लगेन बेटी, एकअम कोहा गुन और बान बरओ, इन्ना निंग्है एड़पा नू नन्ना मुन्ना ख़द्द ख़र्रा बुझुर ती लेके नौजवान ती लेके बरनय बेटी, नीन ई ख़ज्जे नू शक्ति चिके, इन्ना ख़ज्जेन चिके बेटी, सिरासी ता अम्मेन चिके बेटी, रोहतासगढ़ ता ख़ज्जेन चिके बेटी, और सरू बेड़न ता ख़ज्जेन चिके, और शक्ति खुटा आयो गही नामे ननके बेटी, और नीन चिके, तबे गही रूपे चिके बाचकी रहचा आयो। नकिल बाबसिन एन मल बाचकी रएन, का जनी अगर भूल चूक मनी कि एन्देर मनी, तो इन्ना एका लेखा आयो गही शक्ति डंडा आद बंचकी रई, ख़ज्जे तीन रोज नू बंचा, और इन्ना आ ख़ज्जे नू डबनी चुमन ता अदी गही रई साँचा और चाला आयो गही डंडा रहचा। अदिन इन्ना झिबरी उराँव मनमा ख़द्दिन एंगा गे आयो बाचकी रहचा कि बेटी, इदी गही शरीर नू इन्ना सम्हरआ पोल्ला लगी, तो अदिन नीन चिअय खंडर की नकिल चिआ हेलरन। तो आयो एंगन बाचा कि बेटी, एंग्है डंडन अम्बय खंडय, और आद लोहा गही रूप मंजकी रई, मानिम रई नकिल धरम बाबासिन इकला एंग्है एड़पा कालोस, इन्ना सारना एड़पा गही झंडा बदली मनो अउलम धरम बाबासिन एन एदओन। से ले एन मल बाचकी रहचन, दू तीन ठो मंजकी रई, रोहतासगढ़ ता ओन्टा चिन्हा चिचकी रई, और चाला आयो गही डंडा, और इन्ना डबनी चुमन ता चिन्हा चिचकी रई एंगा गे आयो। तो अदिन एन बाचकी रहचन कि आयो इद ख़ज्जी हिको, बाचा कि एरय बेटी, नीन लोहा गने बजरअय, एन एका लेखा झलरहलरोन कालोन मकिल मल एन ख़चरोन मुचरोन बाचा, और अन्नेम एका लेखा कुचएन तो आद और लावा लेखा लौक रई नकिल आद एन्देर हूँ मा मंजा। इन्ना ई मनमा ख़द्दे बरचकर ने होरमय गही ईदकी रएन, होरमय इन्ना एरकर रअनय। आ एंग्है चाला आयो धर्मे बाबस एका दव लेखा चिचकर रअदस अदिन, और एका लेखा चिएन आदिम इन्ना दवाई गही रूपे चिचकी रएन, और आद एका लेखा मनवा ख़द्दे अतनय तो मानिम बअनय कि छड़ा और छिटका मल लगी। नकिल आयो बाचकी रहचा कि बेटी, बग्गे लोड मनो तो अदी गही शक्ति इन्ना उरखो कालो, तो अन्नेम इन्ना ताबीज उरखी काली। तो और से आयो सवाल नन्ना के एंगा गे चिई कि बेटी और अइय्या भरती ननय नीन, निंग्है इन्ना धरती नू जनम और करम चिचकी रएन, तो इन्ना धरती ता ख़ज्जे और निंगा गे इन्ना धरम बाबस चिचकर रअदस, करम बाबस चिचकर रअदस, इन्ना आ झंडन ता इन्ना एका लेखा मूलिन ता अम्मेन चिके और इन्ना ख़ज्जिन चिके बेटी आदिम निंग्है दवाई हिको, एकसन नीन दवाई बेद्दा कालोय बअर की आयो एंगन गे सवाल चिचकी रई। इन्ना एंग्है मेलानी धरती नू एका दव लेखा धरम गुरु बाबासिन आयो एंगन बाचा कि बेटी नीन अनजान रहचकी, नीन इन्ना धरम बाबासिन बलकी बेटी स्वागत नना, निंगा गे एन 21 गो पतरी बाचकी रहचन बेटी, नकिल नीन अलग ही असर भरोसा लेक रहचकी बेटी, धरम बाबासिन नीन कुल्ला ती लेके एख ननोय, आस गही बिड़ना मल बरना चाही, छाया ननर की ओन्दरके बेटी, और आसिन दव लेखा नीन अबरी ननोय बेटी, तो नीन पतंगली अटके, और निंग्है इन्ना आलस आस पूँप चिओस बाचकी रई आयो एंगा गे। से ले एन धरम बाबासिन दव लेखा स्वागत ननर की एन मंच नू ओन्द्रओन। दव लेखा एंग्है पद्दा नू बरके भाई बहिन, आयो बाबा इन्दम बआ की जय धर्मे होरमारिन।